नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमन जात हन आज मंदिर दर्शन करे बर, जो आप मन ला देखाबो, तो ब्लॉग में बने रहू। आप मन ला अच्छा अच्छा वीडियो देखे मिलही संगवारी हो। एती दीदी आहे, ननद जी आहे, सब कोई आहे, साथ साथ जात हन दर्शन करे बर। ब्लॉग में बने रहू। तो एती बर देख सकत हो आप मन, सब जात हन साथ मिल के मंदिर दर्शन करे, पैदल यात्रा। कितना दूर है जी? हमर गांव से 2 किलोमीटर दूर है। पैदल यात्रा जात हन हम सब मंदिर दर्शन करे बर। ये मोर ननद है, मोर ननद है, दोनों मोर ननद है। ये दीदी है। गाड़ी तो माढ़े हे जी। तो चला हम पैदल यात्रा दर्शन करे बर। तो चलत हन सब झन मंदिर के दर्शन करे बर। आप मन ला मंदिर पहुंचबो त आप मन ला दिखाबो। एती बर आप मन देख सकत हो, धान मस्त दिखत हे, बहुत हरा भरा, पानी नहीं है, हल्का हल्का है पानी। एती देख सकत हो। अच्छा, अभी मांगे नहीं, कौन कौन जात हा? ये अब नहीं जा भैया। एती बर दीदी मन खड़े। आज हमर किस्मत में नहीं, भोले बाबा दर्शन नहीं दे हमन ला। आओ, हो गया कृष्णा। नहीं, ऐसे तो। फाइनली मंदिर पहुंच चुके हैं। पानी ले आम। आधा घंटा के रास्ता के बाद, पैदल यात्रा के बाद, चलो आप मन ला मंदिर के दर्शन करा। साथ में देख सकते हैं, से भगवान जो मंदिर के रक्षा करथे, ओकर बर एला आगू में रखे रथे। ये हरे दो तरफ के दो ठन हे, आप मन देख सकते हो। अउ ये हरे श्रृंगी भगवान, अउ ये हरे भृंगी भगवान, जो मंदिर के सामने में रथे। तो चलो आप मन ला मंदिर के दर्शन करवाथन। अउ ये हरे भृंगी भगवान, तो मंदिर के आगे में ही रथे। चलो आप मंदिर के दरवाजा खोलो, ओकर बाद आप मन ला मंदिर के दर्शन करवाथन। संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये 12 बजे के मंदिर, जो है दर्शन करे बर आए हैं पैदल। नया पैदल आप मन को जा सकते हो। ऐसे गए हैं, राम को महादेव भगवान का दर्शन किया है। लेकिन आप देख सकते हो, 12 बजे के मंदिर से हम लोग बने रहे हैं ब्लॉग में। एती बर देख सकथो, मंदिर के मन ओई करे हे मन आप मन ला। ए मंदिर के बाहर के कुछ ऐसी नजारा हरे, आप मन देख सकथो, बहुत सुंदर, बहुत प्यारा बने हे मंदिर, बहुत अच्छा कारीगरी होवे हे मंदिर में, आप मन देख सकथो। अब बाहर के व्यू बहुत फूल हे, बहुत अच्छा हे, गार्डन हे, बहुत प्यारा हे। दे कमल फूल भी हे, आप मन देख सकथो। दे बहुत सुंदर सुंदर मंदिर हे, बहुत अच्छा हे मंदिर हा, बहुत बढ़िया हे अउ बहुत सुंदर हे अउ कारीगरी तो बहुत अच्छा होए हे। ये दुर्गा माता के मंदिर हे, दुर्गा माता की मूर्ति हे, ये बर देख सकथो। ये हरे काली माता, बहुत सुंदर हे, बहुत अच्छा भी बने हे। बजरंग बली के दर्शन करवाथन। त ये हरे बजरंग बली की मूर्ति, जैसे तो बहुत प्यारा दिखत हे। ये हरे तुलसी मैया, जो गमला ल ऊपर में सर में ले हे, अउ तुलसी मैया हे, अउ तुलसी पेड़ लगाए हे गमला में। ये हरे तुलसी मैया, बहुत सुंदर गार्डन हे, आप मन तो देख सकथो, बहुत प्यारा दिखत हे ये मंदिर ह। देख सकथो मंदिर ह। अब बाहर निकले तो जस्ट तालाब आप मन ला देखे हुए मिलही। अउ सब एक साथ बैठे हे। का है का? अउ बड़ा है। पूजा ह दीदी के में टिकली लगाथे। ओकर बाद सरिता के में। चला, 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 चला। चला नहीं, घर अब घर जाबो। चल बेटा, ठीक है। ओकर बाद गेट ला बंद करत हन हमन। ए! झगड़ा लड़ाई नहीं हो। ओकर बाद गेट ला बंद करके हमन जात हन घर। अब दोनों जन बैठे फोटो खिंचाए बर। अब मछली बहुत अच्छा दिखत हे, मछली हे, आप मन देख सकत हो। जस्ट मंदिर के सामने में ही एक तालाब है। जाबे दीदी। एती पूजा फोटो खिंचाथे। अच्छा, टुकुर टुकुर देखते हो क्या? और कृष्णा भाजा के दोनों की शैतानी चलत हे। एक फोटो खींच दे मम्मी, बस। चल, चल। चल रे।